भगवते वासुदेवाय नमः। चतुर्थस्कन्ध ऊनविंश अध्याय। मैत्रेय उवाच हेमंत पृथ्वीराज बोले तमा कथय कतुले भविष्ये कले जिते स्तुति शुणिसा नंद नरपते आत्मार गुणकर्म शुणी संतोष मौन प्रमयी वंचित सुख देले सर्व सुख देला अनेक मते मान्य कले ब्राह्मण आदि चारि वर्ण आमर्त्य पुरोहित जने सकल जनपाद आणी संतोष कलानुपवणी विदुरवाच हेमंत गार्भी रूप धरी क्षीरसा विलाप सुंदरी स्वभावे से बहुरूपिणी केबाम हिमाकार जानी स्वभावे से अनंत रूपी जगत अच्छी देही व्यापी जहाकू केमंते दुहिला दोहने केवश्य होइला स्वभावे शरीर विषम केबा काहाकू कला सम किमिथे अश्वमेध कला केमंते ब्रह्मशाप देला सनेक नारदर मेळे ब्रह्मा समाधि केते काळे पशिला अनुजोतेज बही ब्रह्मार तहु ज्ञान पाई किमथे प्रभु नर हरि जगते पृथ्वी रूप धरी सुकन्या कथा विचारिले से जस जगते रखिले से कथा कहे मुनि मते मोहित उचित विष्णुर कथा पुण्य सार जे शुणी तरई संसार केमंत पृथ्वी रूप धरी दोहन कला वसुंधरी सुतवाच हेमंत विदुर वचने मैत्रेय मुनि तोष मने प्रशंसी विदुर वचन कहे पर शरणनंदन मैत्रेय वाच शुण विदुर तोष मन पृथ्वी को मिलित जने जनपर जायक मेले आसन अभिषेक कले सकले मिले एक दिने कहले पृथ्वी निधाने जनवाच कहती सिरे कर दे क्षुधारे कंपे आंब देही क्षुधा नले देह मने कहले पृथ्वी निधाने एथकू कर तु कारण पाद पशिलु शरण क्षुधान हे आंब देह भनाथ अनादि दिय क्षुधा कर आंब प्राण भनाथ कर परित्राण मैत्रेय उवाच हेमंत प्रजारोदन शुणु क्षण पृथ्वी मन कह ध्याने ध्याने को हरिला तुम्भଙ୍କୁ एते दुख देला शुणी कहती प्रजा जने शुणरा जन स्थिर मने तो पिता अराजक कला ए भूमि गोरूपे बळे राक्षस कल शस्य खाई दिवसे समुद्रे लुचई आंभर शस्य खाई बळे भखिला क्षुधार अनले ताहाकू केबे न देखी आंबे हो इलुमेणे दुखी हेमंत प्रजावाक्य शुणी पृथ्वी चारे मन गुणी भूमिକୁ मने ध्यान करी निजको दंड करे धरी बाणी बेशी तीक्ष्ण मुने त्रिपुरा बाधे रुद्र जन्हे धरणी कृत तेज देखी आइले समुद्र उपेक्षी भय चाहिले दश दिगे मुगजे सने सिंह त्रेसे पृथ्वीधामणि कोप मने रोहित अरुण लोचने शरीर संधान धनु करे भूमिकंप पाद भरे जेणे पलाए वसुंधरी पृथ्वीधामणि कोप करी दिग दिग भूमि सुने राजे मिलिले गगने पुष्टे चाहिले पृथ्वी देखी केबे अवनी प्राण रखी देवीर देहे त्रास
লোভে প্রাণী যে শনে মূত্র ভাবে চলি ন দুঃখ বলে উঠি শনি ধ্যানে ভয় কম কহিব সুন্দরী উঠি চরণে মন্য করি কহই মধুর বচন ঈশত বিকল বদন ধারুণ বাচ তুমহা বিশ্বব্রহ্মবতে ভূত ভবিষ্য কাল ত্রাসে প্রাণীর ক্ষণে জন্ম তোর দুনাথ শরণ সোদর পিম্পাঝিঙ্গাস মতে কর অপরাধী মুহই তুম্ভর স্থির গোবর্ধ মোর হেলে কেমন্ত সম্পাদিবু ভলে এক মরণে বেনি দোষ সংসারে হেব অপযশ শ্রীলিঙ্গ অপচার কলে পণ্ডিতে নিন্দিবে টি ভলে গুনাথ করুণা সাগর দুঃখী দরিদ্র সোদর দরা নাপ প্রায় মুহি এ ভার সহিন পারই মোহর মଳେ এ জগতে এ ভার রখিবু কেমতে পৃথিবীରୁ ବାଚ ଶୁଣ ଧରଣୀ ମୋ ଉତ୍ତର ତୁମଲେ ଡର ନାହିଁ ମୋର ମୋହର ଆଜ୍ଞା ଭାଙ୍ଗୁ ତୁହି ତୁମର ଦୋଷ ନାହିଁ ତାତ ମରଣେ ଆର ଜକେ ସକଳ ଶସ୍ୟ ଭୁଞ୍ଜେ ସୁଖେ ଖାଇଲୁ ଗୋରୁ ରୂପେ ତୁହି ସଂସାର ଶସ୍ୟ ବୀଜେ ନାହିଁ ଅନ୍ନ ଥିଲେ ପ୍ରଜାଜନ କେମନ୍ତ ରଖିବେ ଜୀବନ ପ୍ରଦାନ ଥିଲେ ରାଜା କାହିଁ ଏଘେଣି ତୋର ମୁଁ ମରଇ ଦୁଷ୍ଟ ମାରଣେ ରାଜ ଧର୍ମେ ଏତ ଭାବେ ରାଜା କର୍ମେ ମୁଁ ଯେବେ ନ ମରିବି ତତେ ପ୍ରଜାଏ ବଞ୍ଚିବେ କେମନ୍ତେ ବିଧାତା ସୃଷ୍ଟି କଲା ଯେତେ ଅନ୍ନ ଜୀବନ ରକ୍ଷା ଅର୍ଥେ ତୁ ମନ୍ଦ ବୁଦ୍ଧି ଦୁରାଶୟ ମାୟା ଭି ଆଣେ ବହୁ ଦେହେ ଏ ପ୍ରଜା ଆନନ୍ଦ କେମନ୍ତେ ବଞ୍ଚିବେ ଅନପ୍ରାତ ପତେ ନାରୀକୁ ରୁଷନକୁ ସତେ ପୀଡ଼ିତ ହୁଅନ୍ତି ଯେବେ ଲୋକେ ତାହାଙ୍କୁ ରାଜା ନ ଦଣ୍ଡିଲେ ସେ କି ସଂସାରେ ଥିଲା ଭଲେ ତାଙ୍କ ମରଣେ ଦୋଷ ନାହିଁ ସଂସାରେ ଧର୍ମ କଥା ଏଇ ତୁମାୟା ଗୋରୁ ରୂପ ହୋଇ ସକଳ ଶସ୍ୟ ବୀଜ ଖାଇ ଅବଜ୍ଞା କଲୁ ଯେବେ ମୋତେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଦଣ୍ଡିବି ଆଜି ତୋତେ ତୋର ଶରୀର ତୀକ୍ଷ୍ଣ ବାଣେ କାଟିବି ମୃତ୍ୟୁର ପ୍ରମାଣେ ବାଣୀ ତୋର ପ୍ରାଣ ହରି ମୁଁ ଏବେ ମାୟା ଯୋଗ କରି ବିସ୍ତରି ମୋହର ଶରୀରେ ଏ ପ୍ରଜା ରଖିବିନି ଭଏ ଏମନ୍ତ କହିଦେଲେ କୋପେ ପୃଥ୍ୱୀକୁ ଦର୍ଶିଲା ସ୍ୱରୂପେ ଏମନ୍ତ ପୃଥ୍ୱୀ ରୂପ ଚାହିଁ ଭୟ କମ୍ କହି ତାର ଦେହି ପୃଥ୍ୱୀ ଚରଣେ ଶିର ଦେଇ କହଇ ଅସୁମୁଖ ହୋଇ ପୃଥ୍ୱୀବାସ ନମସ୍ତେ ପରମ ପୁରୁଷ ଗୁଣ ପ୍ରକାଶେ ତୋର ଦୃଶ୍ୟ ନିଜ ମାୟରେ କ୍ଷୀଣ ହୋଇ ସଂସାର ହିତେ ବହୁ ଦେହି ସ୍ୱରୂପେ ନବେ ନବଭୂତି ଦ୍ରବ୍ୟ କାରଣେ କ୍ରୀଡ଼ା ରତି ସକଳ କରୁ ମାୟା ବସେ ଭୂମି ଯେ ଶନେ ଜଳ ଗ୍ରାସେ ସର୍ଦ ପାଳିଣ করে অন্তে সে স্বয়ং প্রকাশে জগতে সে মতে মারিবা বারসধে হামই ঊর্ধ্ব তয়ুধে কেবেরা রক্ষক ଅଛି ମୋର ତୁନାଥ କରୁ ବିଚାର ତୁ ନିଜ ମାୟା ତକ ବଳେ ଜନ୍ତୁକୁ ସାଧୁ ଯୋଗ ବଳେ ତୁନାଥ ଧର୍ମ ଗୁରୁ କିମ୍ପା ନ ବୁଝୁ ମୋତେ ମାରୁ ଅନ୍ନ ନ ପାଇ ପ୍ରଜା ଦେବେ ତୋତେ କହିଲେ ଅନୁଭବେ ତୁନାଥ ଜଗତ ଈଶ୍ୱର ଏ ତୋର ମୁହେଁ ଗୋଚର ତୁ ଆଦି ପଦ୍ମକଳ୍ପ ମତେ ଶୁକର ରୂପେ ତୋଳି ଦନ୍ତେ ମତେ ସ୍ଥାପିଲୁ ଜନ ହିତେ ପୁଣି ସଂସାରିବୁ କେମନ୍ତେ କହିଲା ଏବେ ତୋର ଇଚ୍ଛା ଯେମନ୍ତେ କର ତୋର ବାଞ୍ଛା ତୁନାଥ ଜଗତ ଈଶ୍ୱର ଏ ତୋତେ ନୁହେଁ ଅଗୋଚର କହଇ ବିକ ଜଗନ୍ନାଥ ସୁଜ
ଜନ ହିତ ଭାଗବତ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସ ଅଧ୍ୟାୟ ବୈଶିକ ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧ ପୃଥ୍ୱୀରାଜ ପୃଥ୍ୱୀ ସମ୍ପଦେ ନାମ ଊନବିଂଶ ଅଧ୍ୟାୟ।